निज पिस्तल रु बाजिला गुली जो आहत होई एबे हॉस्पिटल ले हेउछंती चिकित्सित। अभिनेता तांका पिस्तल सफा करुथुबा समय रे एभली गुली बाजिछि तांका गोड़रे। तेबे निज गुली रे आहत होइतिबा गोविंदा को एबे डाक्तरखाना रे भर्ती करा जायछि। तेबे कोहा जाउछि जे से आईसीयू रे भर्ती होइछंती। मंगलवार सकाळे एभली घटना देखिबाकू मिलिछि। तेबे सकाळ 4:45 रे तांको घरु बाहर को जीवाकू से प्रस्तुत हेउतिले। तेबे बाहर को जीवा पूर्वरु निजर लाइसेंस प्राप्त पिस्तल टिकु से सफा करुथिले, किंतु भूलवशत निज पिस्तल रु मिसफायरिंग हो जायतिला, जहा फल रे गोविंदक आंठु रे गुली बाजिछि। फल रे से गुरुतर भाव रे आहत होई पड़थिले। तांको आहत अवस्था रे हॉस्पिटल रे भी भर्ती करा जायछि। तेबे सूचना रहिछि गोविंदा कोलकाता जीवा पई प्रस्तुत हेउतिले। पिस्तल टी तांको हाथरु खसी जिबारु एभली दुर्घटना घटिगला। सेपटे पुलिस सूत्ररु प्रकाश जे गोविंदा को आईसीयू रे भर्ती करा जायछि। तेबे सूचना रहिछि एही घटना संपर्क रे डाक्तरखाना कोनोसी सूचना देइ नाहंती। गोविंदांक मैनेजर शशि सिन्हा एने को कहिसंती जे गोविंदा कोलकाता जीवा को प्रस्तुत हेउतिले। सेही मामला रे निजर लाइसेंस प्राप्त पिस्तल टी रखुथिले। सेतबेले हठात तांका हाथरु पिस्तल टी खसी पड़ी जिबारु एभली गुडीली तांकर गोड़रे बाछि। वर्तमान गोविंदक गोड़रु गुली बाहर करा जायथिया बेले तांका अवस्था बेस स्थिर थिबा कहजाउछि। ब्यूरो रिपोर्ट, प्रतिदिन टीवी।